मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म कैंसर सेंटर के करिन हवे उद्घाटन, जेन म महाराष्ट्र के राज्यपाल रमेश बैस ह घलो शामिल रहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर के कमल विहार इलाका में संचालित वीवाई अस्पताल म साइरेसा कैंसर केयर सेंटर के उद्घाटन करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि रायपुर में नवा किस्म के कैंसर के इलाज के सुविधा उपलब्ध होए से इहां के मरीज मन ला देश के बड़े शहर में जाए के जरूरत नहीं पड़ही। स्वास्थ्य इहां निश्चित रूप से अब बेहतर सुविधा के रूप में जाने जात हे, काबर कि सरकारी और निजी क्षेत्र में लगातार इलाज के आधुनिक सुविधा लोगन मन बर उपलब्ध होवत हे। ये मौका म महाराष्ट्र के राज्यपाल रमेश बैस ह किहिन कि देश भर में कैंसर मन के मरीज के संख्या लगातार बढ़त जात हे। यही पाय के छत्तीसगढ़ में कैंसर के इलाज के सुविधा उपलब्ध होना एक अच्छा संकेत हे। उहें, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह किहिन कि वीवाई अस्पताल म कैंसर के इलाज बर जउन सुविधा उपलब्ध कराए गे हे, ओखर से गांव के गरीब मरीज मन ल भी आसानी से ही इलाज के सुविधा मिल पाही। अस्पताल के डॉक्टर मन डहार ले बताए गिस कि ये नवा संस्थान में कैंसर के इलाज बर radiation therapy, cancer surgery, chemotherapy, target therapy, hormonal therapy समेत आधुनिक इलाज के सुविधा उपलब्ध कराए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।